दोन वाहनाची समोरासमोर धडक, 3 जण जखमी। कारवार जिल्ह्याच्या अंकोलाकडेच्यान येल्लापूरकडच्यान येवची KA47A1281 या नंबरची लॉरी आणि येल्लापूरच्यान अंकोलाकडे वयचे टँकर OD14 AE6440 या वाहनाक सुंगसाळ कोटेपाळ लागीं समोरासमोर धडक बसून अपघात जावन दोन्ही वाहनांतल्या 3 जणांक जखम जावन जखमीक एम्ब्युलन्सांतल्यान अंकोला सरकारी आस्पत्रेत उपचाराक धाडले। या अपघातान रस्तो ब्लॉक जावन सार्वजनिकांक येरादारीचो त्रास जालो। अंकोला पोलिसांन प्रवाशाक रस्ता संचार मुक्त करून दिलो।